जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आज सुबह के होवत हे 7:15 और ये दे मैं का सब्जी बनाऊँ, मोला आज सुबह कुछ समझ नहीं आवत हे। त पति देव ला पूछ लेथों मैं, हाँ, आज का सब्जी बनाना है जी। आखिर ओकरे चॉइस से ही तो मैं सब्जी बनात हूँ संगवारी हो। लइका मन के पसंद और पति के पसंद हे त सब अच्छा लगथे, है ना। का सब्जी बनाओ जी आज मैं? कोचई पत्ता बना दूँ का? ईल बना देथों। तो देख सकते हो संगवारी हो, आज हमन कोचई के पत्ता ला बनाए ला जात हन। त एला कैसे, कौन सी विधि से मैं ह बनात हूँ, ये आप मन से शेयर करूँ। तो चलो, सबसे पहले हमन कोचई के पत्ता ला धो लेथन। तो कोचई का पत्ता ला हमन सबसे पहले धोए बर पानी ले लेथन ये गंजी में। ये गंजी में हमन एक एक करके सबो पत्ता ला अच्छा से धो लेथन। वैसे तो इनमें बहुत देर पहले ही धो के और रख चुके रहो, फ्रिज में रखे रहे एक बार का, पहले मैं वापस से दोबारा धो लेता हूँ। तो संगवारी हो, हमन आ गे हन अउ आज हम बनात हन कोचई के पत्ता। देख सकथो आप मन ह, त कोचई के पत्ता ला बनाए बर मैं यहाँ पर तीन प्याज, चार टमाटर अउ इतना सारा मिर्चा के उपयोग करत हों। वैसे तो ये खट्टा में बनाहूँ कोचई के पत्ता ला, त मैं यहाँ पर चार टमाटर के मोला आवश्यकता नहीं पड़े, कम भी डालूँ तभो कर सकथे। वहाँ खट्टा ऊपर डिपेंड करथे कि मोर मही ह कतना खट्टा है, है ना। तो चलो, मैं छोटे छोटे टमाटर है, मैंने चार टमाटर एक बार ले हूँ। तो ये सब टमाटर और प्याज ला हमन कटिंग कर लेथन। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, मैं यहाँ पर बेसन में डाले बर यहाँ पर छोटे छोटे प्याज काट ली हूँ। जब मैं घोल ला तैयार करती हूँ, तो ये प्याज और टमाटर की आवश्यकता पड़ही, है ना। फिर और कुछ मिर्ची ला यहाँ पर लंबा लंबा से काट ली हूँ। यहाँ फोरन में जब इसे लंबा लंबा मिर्ची ला डालेंगे ना, तो बहुत अच्छा आएगा स्वाद। हाँ, तो चलो, हमन सबसे पहले ये कोचई के पत्ता ला काट लेथन संगवारी हो। त मैं ह लाहूँ ये सूपा अउ ये तरारी। यहाँ पर कोचई के पत्ता मन ला पहले एक के ऊपर एक अच्छा से ये जमा के रखी हूँ, सबला एदे, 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 एकदम अच्छा से रखी हूँ संगवारी हो। और फिर अब मैं आप ला ये छोटा छोटा टुकड़ा कर देती हूँ और देख लेती हूँ। तो एदे हमन ह कोचई के पत्ता ला एदे एकदम बारीक बारीक काट लेथन। एला ना संगवारी हो, जितना बारीक हो सके उतना आप मन एला काटो। अभी फिलहाल मोर हंसिया ह थोड़ा से धार नहीं है, बहुत दिन से पजवाए बर बोलत हों किसी भी पापा ला, लेकिन ये पजवात नहीं है। तो यहाँ जब धार हो जाही ना, तब बहुत अच्छा से कटाती सके, थोड़ा से बड़े बड़े कटावत हे, ये भी देख सकते हो। अब एकर हमन घोल तैयार करे बर सबसे पहले हमन लेथन 2 चम्मच बेसन। अब बेसन ला एदे हमन ह 2 चम्मच के करीब ले लेथन संगवारी हो, एदे। अउ ये ह 2.5 चम्मच, मतलब एकर पहले हमन 2 चम्मच डाले हन, फिर आधा चम्मच और डाले हन संगवारी हो एमे। अब यहाँ पर पानी ला हमन ह थोड़ा थोड़ा मात्रा में लेना है। तो यहाँ पर मैं ह डालत हूँ, देख सकते हो आप मन ह, आधा चम्मच के करीबन यहाँ पर एदे आधा चम्मच हल्दी पाउडर डालत हूँ यहाँ पर, है ना। और यहाँ पर मैं ह 1 चम्मच के करीबन एदे, संगवारी हो देख सकते हो, यहाँ पर मैं ह नमक डालत हूँ, काबर कि एकर से टेस्ट ना बहुत अच्छा आथे, जो ओकर ये टुकड़ा बन के तैयार होथे वो। और यहाँ पर मिर्ची पाउडर एदे, तो मिर्ची की मात्रा ला हमन थोड़ा सा कम भी कर सकथन, काबर कि हमन यहाँ पर हरा मिर्चा के उपयोग भी करबो। तो हरा मिर्चा के उपयोग ला हमन ह जो काटे रहे संगवारी हो, एदे हरा मिर्चा और प्याज, तो एला हमन ह यहीं पर डाल देथन। बस यहाँ पर आवश्यकता अनुसार हमन ह एदे पानी ला आवश्यकता के अनुसार यहाँ पर डालना है संगवारी हो, जैसे कि आप मन ला लगत जाही ना, ओकर हिसाब से डालहू। एकदम से पानी ला एक साथ मत डालहू, ऐसन में ओकर लम्स बन जाथे ना, तो ओकर कारण देख देख के थोड़ा थोड़ा मात्रा में डालहू। तो एला अच्छा से, बहुत ज्यादा अच्छा से मिला लेना है संगवारी हो। एला आप मन देख सकते हो, देखो एदे। और प्याज और मिर्चा ला ना कई झन मन ह नहीं डाले भी एमे, लेकिन मैं ह डाल देथों तो मोला बहुत अच्छा लगथे, जो वो तैयार होके बनथे ना कोचई पत्ता के, तो बहुत अच्छा लगथे। तो देखो आप मन ह, एदे, एकर घोल ला बहुत अच्छा से तैयार करत हों। बस एकर घोल ह अच्छा से तैयार हो गई, एला कर अति पार रखना है। ओकर बाद हमन जो कोचई के पत्ता काटे रहे ना संगवारी हो, ओला एकर ऊपर ऐसे डाल देना है। ये कोचई के पत्ता ह थोड़ा से खुजलात हे मोर हाथ ह, तो देखिए वैसे तेल में बने के बाद ही नहीं खुजलाए, एकर खुजली बना इसमें चले जाते हैं। तो देख सकते हो आप मन, हमन ह अच्छा से एला डाल दे हैं, देखिए कोचई के पत्ता ला। अब एकर सब्जी ह मोर लइका मन ला, मोर हस्बैंड ला बहुत ज्यादा पसंद है, है ना। तो एला अच्छा से मिला लेते हैं, ये तो एला एक में मिलाए से ज्यादा अच्छा ना, वहाँ अगर आप मन हाथ ला अच्छा से धो लो संगवारी हो, हाथ से अच्छा से मिलाओ, है ना। तो देखो, तो संगवारी हो, जैसे कि आप मन ह देख सकते हो, मोर बेसन के पेस्ट कुछ इस प्रकार बन के तैयार हो गई है ना। तो अब एकर बाद हमन ह यहाँ पर एक थाली में थोड़ा सा तेल ले लेथन, ये दे। संगवारी हो, जितना भी हमन ह ये कोचई के पत्ता लगाना हे, ओला हमन ह तो संगवारी हो, हमन अब एक कढ़ाई ले ले हन, और कढ़ाई ला ले बर देख सकथो आप मन ह, मैं अपन गैस ला ऑन करत हूँ, ये है ना, गैस ला ऑन कर दे हूँ। अब मैं यहाँ करीबन एक गिलास के करीब यहाँ पर पानी ला यहाँ पर डालत हूँ, और ये पानी ह ये दे, एला उबाले बर, है ना। तो यहाँ पर ज्यादा पानी की आवश्यकता आप मन ला नहीं है, बस एक गिलास पानी ह पर्याप्त है। तो मोर पास तो स्टैंड नहीं है यहाँ पर, तो मैं का करूँ, यहाँ पर गैस के जो होथे ना स्टैंड, या फिर आप मन जो बांगा रखे के जो आथे, पानी गुंडी रखे के जो स्टैंड, ओला भी आप मन उपयोग कर सकथो, लेकिन मोर पास वो नहीं है, तो मैं यहाँ पर जो गैस चूल्हा के स्टैंड है, ओला यहाँ पर रख दे हूँ। देख सकथो संगवारी हो, यहाँ पर ये स्टैंड अच्छे से रखा गे है, है ना, ये दे। तो देखो, अभी जैसे ही गरम होही ना पानी ह, वहां पर आप मन ह ये थाली ला ऐसे रख दो। रहना चाहिए, देख सकथो आप मन ह, ये दे। तब फिर हमन ह 10 मिनट बाद आप मन ला मिलबो और देखो, ठीक है। ये ढक्कन ला ये दे खोल के देखा कर, है ना, तो यहाँ पर ये दे हमन ह एक चाकू, तो चाकू से हमन ह एला ऐसे करके देखबो, अगर ये नहीं चिपके ना संगवारी हो, एकर मतलब हमर ये ह पक गे हे। तो ये दे इतना खास यहाँ नहीं चिपकत हे, थोड़ा बहुत ही से आथे, नहीं चिपकत हे, मतलब ये हमर अच्छा से पक के तैयार। थोड़ा सा 5 मिनट के टाइम और ले लेथन, जो कि 15 मिनट में बता देबो ओला। यहाँ पर हमन देख सकथन, जो कि हमर यहाँ बहुत अच्छा से पक के तैयार हो गए संगवारी हो। ये दे, तो देख सकथो संगवारी हो, हमन ये दे चाकू ला यहाँ पर, तो चाकू में बिल्कुल भी नहीं लगत हे, मतलब ये बहुत से अच्छे से तैयार हो गए हे पक के। तो देखो, अब हमन ह एला इसे, ये दे कतरा जो आथे ना संगवारी हो, कतरा बरोबर एला हमन ह ऐसे ऐसे पीसेस में एला ये दे काट लेथन। आवश्यकता अनुसार मैं ह तेल ला एदे डाल देथों। तो बस हमन ला एमा डीप फ्राई नहीं करना है, एला तल के ही निकालना है। इतना अच्छा पीसेस में काट के निकले हे। ये दे संगवारी हो, ये दे मस्त केक बरोबर दिखत नहीं है। तो ये देख लो, जब तेल ह अच्छा से गरम हो गए, ये दे, है ना, तेल अच्छा से गरम हो गए, तब बस हमन ह बस लो फ्लेम में करना है। इसे में काय जल ही संगवारी हो, अब अच्छा से वहाँ तला नहीं पाए। तब बस एमन ह एक पीस ला हमन यहाँ पर डाल के, ये दे अच्छा से सेकान देथन एला, ठीक है। ये दे, तो एक बार में जितना तला सकते हो उतना आप मन डाल दो। मैं बहुत कम क्वांटिटी में बनात हूँ, 40 झन के लिए बनात हूँ, ओकर कारण मैं ह एक बार में वो तला दी। अगर आप मन ज्यादा क्वांटिटी में एला लेवत हो तो बिल्कुल दो बार करके एला आप मन तल सकते हो। तो देखो, जैसे डाले हैं संगवारी हो, तेल अच्छा से गरम रहिथे तो वहाँ अपन कलर ला बदल देथे, है ना। तो देखो, आप मन ह बस तेल एकदम लो फ्लेम में कर दो, और कि ज्यादा फ्लेम में रही ना तो यहाँ जल के अच्छा से पक नहीं पाही, अंदर ह कच्चा रह जाही। तो एला बस हमन ह अच्छा से पका लेना है। ये देख सकते हो, कुछ इस प्रकार के तला गे संगवारी हो, ये दे, है ना। तो बस एला हमन ह अभी तक किनारे में ला के एला अच्छा से तो बस संगवारी, जब जितना तेल हमारे के पास बच गए ना, बस वही तेल होता है बोला, थोड़ा सी भी सरसों के दाना, ये 1 चम्मच के करीबन सरसों के दाना है, तो सरसों के दाना अभी मैं यहाँ पर डाल देता हूँ। यहाँ पर मैं जीरा भी डले हूँ, जीरा से ना बहुत स्वाद आते हैं, है ना। तो बस ये अच्छे से हमें चटकने देना है, अगर ये चटकने लग गई ना, तो यहाँ पर हमन ला ये है मिर्चा और ये है प्याज। हमन मिर्चा और प्याज ला हमन ला का करना है, अच्छा से भून लेना है संगवारी हो। पर अगर आप मन ह मीठा पत्ती होही आप मन के पास, तो मीठा पत्ती ला जरूर डालहू, अनिवार्य रूप से संगवारी हो। बाकी खट्टा सब्जी में मीठा रूप के एक अलग ही अपन महत्व हे। मोर पास अभी नहीं रहिस हावे, तो मैं नहीं डाले हूँ, यहाँ पर स्किप कर दे हूँ, तो आप मन एला जरूर डालहू। टमाटर हाँ नमक डाले से अच्छे से गल जाही, थोड़ा ही देर में। अनिवार्य रूप से याद रखो, आप मन ह जब एला भूंजहू त मसाला ह बिल्कुल नहीं जलना चाहिए, काबर कि जले से एकर स्वाद ह खराब हो जाथे। त एला आप मन ह एकर फ्लेम ला कम ही रखो गैस के, और कम आंच में ही एला अच्छा से भूंज लो, है ना। एकदम तावा ला ज्यादा करके ना नहीं भूंजना है, बस एला अच्छा से इसे चला लेना है। त खट्टा सब्जी में टमाटर के गलना बहुत अच्छा लगथे, है ना। काकि मही के डाले के बाद टमाटर अच्छा से नहीं गल पाए, तो ओला पहले ही अच्छा से ऐसे आप मन ह कलछा से ऐसे दबा दबा के ला अच्छा से पका लूँ। फिर यही पर हमन ह ये दे थोड़ा से आधा चम्मच से भी कम ये दे हमन ह यहाँ पर बेसन ले हन संगवारी हो। और बेसन ला बस हमन एक थोड़ा ही ले हन बेसन ला, और यहाँ पर हमन ह थोड़ा से यहाँ पर पानी डाल के एकर घोल बना के ये दे हमन ह एला तैयार कर लेबो। ये देख सकथो आप मन ह एकर घोल बना के, का है ना, बेसन यहाँ पर डाले से बेसन ह भी अपन काय कर लेथे यहाँ पर, ये दे बेसन ला आप मन ह पानी से घोल के भी डाल सकथो संगवारी हो। अब एला आप मन ह ऐसे भी डाल सकथो। और बेसन भी यहाँ पर काय ना, बेसन पहले डाल दूँ संगवारी हो, तो बेसन भी सब अच्छा से भुन जाथे। और बेसन के सबसे बड़े महत्व खट्टा चटनी में का होथे कि ओकर जो ग्रेवी होथे ना, वो बढ़ाथे। जी मही है, आप मन देख सकथो, मही मस्त अच्छा ना गाढ़ा गाढ़ा है। तो मही ला अच्छा से चला लूँ और एकर अंदर में दे पूरा एकर दही है बैठे थे, तो बस एला अच्छा से ये वो भी चला ली। और बस आवश्यकता अनुसार ही आप मन ह मही ला डालू संगवारी हो। ये नहीं कि पूरा के पूरा मही ला हमन नहीं डालत हन यहाँ पर, जितना हमला कढ़ी बनाना है ना, अपन घर के लिए चार लोगन के लिए जितने भी अपन बनाथो आप मन कढ़ी, एक के ऊपर हिसाब से अपन ह मही ला डालू। और मही ह अगर खट्टा होही ना, तो यहाँ पर आप ना पानी के भी इस्तेमाल कर सकथो। तो हाँ, मही के खट्टा ऊपर डिपेंड करथे कि आप मन के मही ह खट्टा है कि नहीं है। तो फिर आप मन थोड़ा सा यहाँ पर चख के देख लो कि अगर मही ह खट्टा होही, तो वहाँ पर अपन हिसाब से आप मन ला जितना भी खट्टा खाना है, तो पानी के इस्तेमाल करके ओकर खट्टा ला कम कर दिए जा सकथे। मोर सब्जी ह थोड़ा सा खट्टा है, काकि मही ह 2-3 दिन से रखाए हे, अगर मही ह रखाए रखाए खट्टा हो गए, तब बस मैं यहाँ पर 2 गिलास के करीबन पानी ला डाल दूँ। काबर पानी ला मैं डालत हूँ संगवारी हो, बाद में मोला इतना सारा कोचई के पत्ता ला यहाँ पर डालना है, तब ओकर कारण कोचई के पत्ता ह बहुत रसा सोखथे, हम यहाँ पर पानी के मात्रा ला थोड़ा सा बढ़ा दूँ। तो जैसे ही अच्छा से उबाल आ जाए ना संगवारी हो, तब फिर एमे हमन ह एक कोचई के पत्ता ला यहाँ पर डाल देबो, ठीक है। जैसे उबाल आही तब से ये देख खौल गए है ना, बहुत अच्छा से एकर जो उबाल है ना, बहुत ही अच्छा से ये देख आ रही। तो टन टन, तो हमर सब्जी ह एकदम सुंदर, देख सकथो आप मन ह, बन के तैयार हो गए। तो बस हमन ला अतनी ही पान के ग्रेवी चाहिए में, है ना, काकि थोड़ा सा रसा रहिथे संगवारी हो, तभी अच्छा लगथे। ये बाद में बंद करे बाद, ठंडा होए बाद अपने अपन गढ़ा देथे। तो बस ये हो गए। और यहाँ पर हमन ह मेथी ला बस मैं हमेशा ना संगवारी हो, मेथी ला ऊपरे से ही डालथों मैं क्रश करके, काकि मोला मेथी यहाँ पहले से डालना खट्टा सब्जी में अच्छा नहीं, खट्टा सब्जी में पहले से डालना मोला अच्छा नहीं लगे मेथी ह, काकि वो ह जल जाथे। तो ये बस यहाँ पर हमन ह एला, ये दे, ऐसे करके ये दे डाल दे हन। तो बस देख सकते हो, ये बन गई। देख सकते हो संगवारी हो, टेन टेन, ये हमर सब्जी, लाजवाब सब्जी ह बन के हमर तैयार हो गई। और हमर सब्जी ह कितना सुंदर दिखत हे, देख सकते हो, है ना, हरे के हे, हाँ, कितना सुंदर से हे। त बस एला हमन ह प्लेट में सर्व कर देथन संगवारी हो। संगवारी हो, आप मन देख सकत, फिर यार वो आवाज आ रही है। जब बता दो, मोला ये डिस्टर्बेंस होथे ना। चल। स्टार्ट।